चलिए अपना शिव गुरु के प्रणाम करतानी, भैया पार्वती के प्रणाम करतानी, साहब भैया दीदी के चरण में प्रणाम करतानी। हमरा प्रणाम के अपना अपना चरण में स्वीकार करी। जितना गुरु भाई गुरु बहन बानी लोग उन लोग के चरण में प्रणाम करतानी। हमरा प्रणाम के अपना अपना चरण में स्वीकार कर लीजिए महादेव जी। लेकिन हमने के 3 सूत्र सभे जानता, लेकिन जहाँ तहाँ चर्चा होला तो हमनी के मन बेचैन हो जाला। कोई पे एगो भजन देता नहीं। गावा गाई चर्चा होला अच्छा लागेला, टोला महला चर्चा होला अच्छा लागेला। तनी देखिया बेटा सच्चा में काका लागेला, तनी देखिया बेटी सच्चा में काका लागेला। खोआ लागेला ए मम्मी पेड़ा लागेला, ए मम्मी चर्चा में देख आईनी ओजी कुछो न लागेला। ए मम्मी चर्चा में देख आईनी ओजी कुछो न लागेला। टोला महला चर्चा होला अच्छा लागेला, ए बेटा देखिया चर्चा में काका मिलेला, ए बेटी देखिया चर्चा में काका मिलेला। दाया मिलेला ए मम्मी चर्चा मिलेला, ए मम्मी नमः शिवा के गुरु के प्रणाम मिलेला, ए मम्मी नमः शिवा के माता के प्रणाम मिलेला, ए मम्मी नमः शिवा के साहेब के प्रणाम मिलेला, ए मम्मी नमः शिवा के दीदी के प्रणाम मिले। हमारे वीडियो देखने के लिए धन्यवाद। कृपया हमारे चैनल को सब्सक्राइब करें।